अच्छी बात है, इस तरह का खेल आयोजन होते रहना चाहिए। इससे क्या है, उनका स्वास्थ्य पे अच्छा असर पड़ता है और स्वस्थ मस्तिष्क में एक अच्छा माने विचार आता है, ये भी बात सही है। और दूसरी बात क्या है कि ना, संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के स्वागत है। और आज हमन बस्तर में चलत है विकासखंड स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल 2022-23। तो आप मन देखाबो, अभी रस्साकसी के खेल चलत है और रस्साकसी के खेल में अभी देखत हन कि खिलाड़ी मन पूरा तैयार है। आप लोग देख सकत हो कि काफी सुंदर अकन ले जो है ये जो रस्साकसी के खेल चलत है। तो संगवारी हो, अभी कबड्डी के खेल जो है स्टार्ट हो गए हैं और ये जो खेल जो चलत है, विकासखंड स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल जो चलत है और कबड्डी के खेल जो है अभी जस्ट अभी 0 से 18 वर्ष के जो खिलाड़ी है, ओकर मन के कबड्डी के खेल आप मन ला थोड़ा एक झलक देखाबो। रस्सा खींच सीनियर बालक वर्ग, रस्सा खींच सीनियर बालक वर्ग, भाटलेंगा विरुद्ध भाटपाल मैदान पर पहुंच गए। भाटलेंगा विरुद्ध भाटपाल, रस्सा खींच पुरुष वर्ग सीनियर 18 से 40। खो खो विजेता बालिका वर्ग जूनियर 0 से 18 वर्ष। पटक, पटक। संगवारी हो, एती देख सकत हो खो खो के खेल लइका मन के। बढ़िया शांतिपूर्ण तरीका ले जो है खो खो के खेल चलत है। मझौता विरुद्ध सालामेटा, मझौता विरुद्ध सालामेटा, रस्सा खींच, बालिका वर्ग जूनियर। रस्सा खींच के मैदान पर उपस्थित होना है। घाटलोंगा विरुद्ध भागपाल। रस्सा खींच के मैदान पर उपस्थित होना है। मझौता विरुद्ध जैसे कि मैं आप मन ला बतात रहे हों कि आज हम हा विकासखंड स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल म और साथ म भी पूरा खेल चलत हे। और आप मन ला बताबो कि हमर साथ म हे सीएससी सर, पंच सर हे और साथ म हे कि ये जो खेल हे, ओकर बारे म, जैसे कि सर मन काफ़ी देर से हे, है ना, और खेल के जो महत्व हे, खेल के बारे में लइका मन ला भी हमला कैसे अवेयर रखे ल पड़ही, एकर बारे में थोड़ा जानबो पंच सर से। इस तरह का खेल आयोजन होते रहना चाहिए। इससे क्या है, उनका स्वास्थ्य पे अच्छा असर पड़ता है और स्वस्थ मस्तिष्क में एक अच्छा माने विचार आता है, ये भी बात सही है। और दूसरी बात क्या है कि ना, बच्चे इस तरह की गतिविधि से जो है ना, एक दूसरे से जुड़ते हैं, उनका रुझान बनता है और उनका फिटनेस, उनका रख रखाव, खान पान की दिनचर्या को भी जो है ना, ये लोग बना के रखते हैं। जी, जी। ऐसा क्रम जो है ना, बीच में कोरोना काल में टूट गया था, इसलिए थोड़ा सा बच्चे लोग भी हताश थे। जी। अब जो है ना, इसका असर दिखने को मिला है, ये अच्छा। तो काफ़ी सुंदर जानकारी सर के माध्यम से और काफ़ी अच्छा जो होथे कि लइका मन जैसे हष्ट पुष्ट रही तभे बढ़िया पढ़ लिख सकथे। तो ये भी बीच बीच में जैसे एला जो है पाठ्य सहगामी क्रिया भी कहे जाथे, काबर कि ये पढ़ाई के साथ साथ ये भी खेल वो जो है वो जरूरी होथे, काबर कि शरीर में स्वस्थ विचार जो है उत्पन्न होत रथे। तो ऐसे चीज होना चाहिए। लइका मन हेवे, कहाँ कहाँ ला हो, कहाँ के खिलाड़ी हो? हाँ, करंदोला। तो ये मन पास चलत हे। तो 0 से 18 साल के जो लइका हे, ये सब पूरा लइका मन पूरा हेवे, जो है कबड्डी स्टार्ट होने वाला है। और थोड़ा से जानबो ध्रुव सर से भी थोड़ा यहाँ के जो आयोजन होत ओकर बारे में। ध्रुव सर, आप मन भी थोड़ा बताओ। ये बहुत ही अच्छा आयोजन यहाँ पर हो रहा है, सीजी ओलंपिक जो है। यहाँ पर क्या है, खुल के यहाँ पर ओपन मंच है, बिल्कुल यहाँ पर आके वो अपनी प्रतिभा दिखा सकते हैं और बहुत ही अच्छा खेलेंगे तो वह राज्य तक भी जाएंगे। जी। और जैसा कि यहाँ पर देख रहे हैं कि ग्रामीणों का भी उत्साह बहुत ही अच्छा है। जी, जी। और जिस प्रकार से ग्रामीण बच्चे ये सभी आए हैं, यहाँ पर एक खेल का एक अलग ही माहौल यहाँ पर बना हुआ है। खेल को प्रोत्साहित करने के साथ साथ कहीं ना कहीं हमारे स्कूलों की उपस्थिति भी इससे बढ़ेगी और खेल के माध्यम से बच्चे शारीरिक रूप से भी और मानसिक रूप से दोनों ही रूप से वो सक्षम होंगे। ठीक, ठीक, बहुत बहुत धन्यवाद सर। तो काफ़ी बढ़िया अभी चलत हे मैच, करंदोला वर्सेस कहाँ के हरे सर? करंदोला वर्सेस करंदोला वर्सेस घोटिया के जो कबड्डी के मैच चलत हे, तो आप मन ला हमर ब्लॉग के माध्यम ले देखाबो। तो जोन हे अभी रेडर जो है अपन रेड डालत हुए शानदार तरीका ले रेड डालत हे, तो वही शानदार तरीका ले मतलब चैन बना के पकड़े ल भी पड़ही। तो सुंदर चहलकदमी करत हुए घोटिया के मैदान म पॉइंट लेके कोशिश, पर लगथे खाली हाथ आही। वाह, दे त भड़क गे, देख ले रेफरी ला, काबर भड़के हे ते पता नहीं। तो देख सकथो कि रेफरी भारी भड़के हे खिलाड़ी मन ऊपर, काबर भड़के पता नहीं। 20 सेकंड के रेड हरे भैया। हो, त ये मन मनमाने 1 मिनट, 2 मिनट रेड डालत त भड़कही नहीं, ऐसे वाला बात हे। जतेक मन लागत हे करो, अपन अपन ले मनमानी कथे, तइसने वाला हो गे रहिसे। आप मन रेफरी के भारी खतरनाक प्रदर्शन देख सकत हो। तो रेफरी कुंजाम सर कहाथे। तो फिर घोटिया टीम के जो रेडर हे, वो ह आगे हे करंदोला के मैदान म, और करंदोला के मैदान म खलबली मचाए सकथे कि नहीं मचा सके, ओला देखथन। काफी, तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस अतके ही। बने रहो हमर ब्लॉग के साथ में। नया हो जरूर हमर चैनल ला, हमर ब्लॉग ला सब्सक्राइब करो, पुराना हो ज्यादा से ज्यादा लाइक करो, कमेंट करके जरूर बताओ कि हमर ब्लॉग आप ला कैसे लगथे। मिलबो हम नेक्स्ट ब्लॉग के साथ में।